देखे के कर फोन बता। ए तू ही देखा के कर फोन आ रहा बा, हमार नींद आवता। बुझाता कि पहाड़ तोड़ के आल बनी, यही सुका नींद आवता। रात के कुछ करबो तो ना कहीं। हेलो हेलो दीदी प्रणाम। अच्छा बबली, खुश रह खुश रह। हम मुंबई से डायरेक्ट तोरा गांव में लैंड कर गेल बानी। उ काहे खातिर लैंड कैले ह? हवाई अड्डा पर जगह ना रहे का? अरे हमरा मतलब बा कि हम तहरा गांव में आ गइल बानी। अच्छा का ते साचो के हमरा गांव में आ गइल बड़े? हमरा तो विश्वास नहीं के होत। हाँ गे दीदिया, सचो में आ गइल बानी। केहू के भेज न, गाड़ी नइखे मिलत। अच्छा तू वही ला रुक, तोरा जीजा जी के भेजा तानी। ठीक बा, भेज। ठीक। ए उठी जाई, हमर बहन चौक पर आ गल बिया, जल्दी से लेके आई। आई तू कम रहलू जे ओकरो के बुला लेलू। हमरा करेजा पर मूंग दर रहेला। हाँ हाँ, रौरे करेजा पर मूंग रगड़ी। चुप चानी जाके बुला के ले आई। बाबू जाई मौसी के लेके आई तबे ना दूध पिया। चुप चला चुप, मतारी तो मतारी, बेटुआ दोगला चोदे बा। चल साला भाग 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 भाग। सुन लो, नहीं जाएंगे हम। ए राजा जी, हल चढ़ल जवानी देख के तहरा के माया नहीं खेलगत का? पहले हमरा बहन के लेके आई, तभी कुछ दे हम। मूड खराब मत करी। भाग बहिन छिनार, हमर सारा मुंड के माई बहिन एक कर देलू। ठीक बा, जाता नहीं लावे, रास्ते में धोके घसघसा दे। दोगला कहीं के। बस 2 मिनट जा, मैं यूं गया और साली जी को लेकर आया। भौजी है नहीं, गैस ले आई नहीं। बाकी आज के बाद हमरा भोरे भोरे ना उठेगा, काहे कि हमर नींद खराब हो जाला। ज्यादा मूड खराब हो गइल बा देवर जी, तो चिंता मत करी। हमर बहन आवत या ओकरा के देख ले, हम पूरा मूड फ्रेश हो जाई। का सचो में का भौजी? तहर